जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ये हरे भाई हमर कॉमेडी शॉर्ट्स वीडियो के भाई BTS यानी बिहाइंड the scene. संगवारी हो, एमे भाई वीडियो शूट करे में भाई थोकन टाइम तो लगिस हवय यार, काबर कि देख सकथो कि भाई बीच पब्लिक में वीडियो शूट करना मतलब बहुत बड़े बात हे यार, है ना। आज जत वाले आदमी मन ह देखत रहिथे, तबो ले हमन कइसनो करके शूट करे हन। तो संगवारी हो, देखो ये ह पहला टेक हरे। अरे हट ना जी, मोर पानी भरन दे, तोला अब्बड़ टाइम हो गे पानी भरत। बाकी भाई देख सकथो यार कि हमन अलग-अलग एंगल से टेक लेवत हन। हो गे चालू? वाह, मैं काबर हटूं? मोर पानी अभी भराय नहीं हे, मैं नहीं हटाऊं अभी। तो देखे संगवारी हो, ऐसे शूट करथन भाई। अब दिखा। अब अभी देख सकथो भाई कि भुला गे। रुक, चालू रहन दे। Try again. हो गे। अरे कइसे नहीं हटबे तेहा? तोरे को हरे का? महूँ ल पानी भरना हे, मोर घर में लाइट नहीं, मोर नहाना हे अभी। बहुत बढ़िया। तो ऐसे शूट होथे संगवारी हो। अरे कइसे नहीं हटबे तेहा जी? तोरे को हरे का? महूँ ल पानी भरना हे, लाइट नहीं हे, महूँ ल नहाना हे अभी। वाह। तो भाई देख सकथो यार। तोर घर लाइट नहीं हे त मैं का करंव मैं हा? बाकी भुला गेंव। भाई गुस्सा वाला रूप आ गे मोर। भुला गे। तोर घर के लाइन नहीं हे त मैं का करंव? तोरे घर बस भर के लाइन बंद हे का? पूरा गांव भर के लाइन बंद हे। अउ तोला नहाना हे ना त जाके तरिया में नहा। निपोर, मोला चुपचाप भरन दे, मोर भरा जाही तेकर बाद ते भरबे। ओ भाई, ओ हो हो। ऐसे रे, एक के बार में। देखे संगवारी हो, कैसे शूट होथे यार। बोला। 2 घंटा हो गे निपोर तोर पानी भरत, तुही बस पानी के जरूरत हे का? अउ कोनो नहीं हे? बस, एतिया। तो संगवारी हो भाई, अलग-अलग एंगल से ले लगथे हमन ला। अरे कोनो जरूरत रहे चाहे मत रहे, मोला जरूरत हे ना, त मैं पानी भरहूं। अब मोर पानी भराही तेकर बाद ते भरबे। लास्ट बस। फिर से टेक यार। अरे कोनो जरूरत रहे चाहे मत रहे, मोला जरूरत हे ना, त मैं पानी भरहूं। मोर पहली पानी भराही तेकर बाद ते भरबे। जा जो करना हे कर ले। तो संगवारी हो, बीच-बीच में यार वीडियो में गड़बड़ी होवत रहिथे, है ना, तो फिर बार-बार टेक ले लगथे। अभी देख सकथो संगवारी के रिएक्शन लेवत हन भाई, रिएक्शन नहीं दे पात हो। वो देखा तो पीछे तनी आथे। चल। तनी हटस ते, हाँ। पलट के कहिबे। ला देख, थोड़ा पास में आके कर ना। रुक, हो गे? नहीं हटव, जा, का कर लेबे ते? ले भाई, झगड़ा हो गया अब। हो गे? हो गे का? चल, तो भाई भी कुआं, बाल्टी में कुआं, मतलब कुआं में बाल्टी फेंकने वाला है भैया, देख सकथो। दिखत हे नहीं? कल हमन पहले से जुगाड़ रखे रहे ताकि वो बाल्टी निकाल पावे। तो देखा संगवारी हो, चल। कि कैसे है मार लात में। ये दे। अबे निकालने वाला एक झन रहे संगवारी हो। ये टेक थोड़ा सा खराब होही तो दूसरा ले हन। नहीं बुड़ा, नहीं बुड़ा, नहीं बुड़ा। रुक ना, ते ऐसे, ऐसे रही ना गा, ढंग और कटन ते ऐसे। ओ भाई। हो गया? ओती देख। तैं पहले देख। चुप, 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 चुप। तो ऐसे संगवारी हो कि रिएक्शन के लिए भाई भी कुछ पार्ट्स करे लगथे, टेक, मतलब टेक ले लगथे। हो गया? थोड़ा सा सामने में जाके शूट करना है। मोर शकल में ले। हो गया ना? चल चालू कर। चालू, चालू छे, चल बोला तैं। अरे तोर हिम्मत कैसे होइस मोर बाल्टी फेंके के? चुपचाप बाल्टी निकाल ले, तोला हलच डरहूं मैं। हाँ। हल्का, एकरे बस हाथ का, रुक जा। मोरो हाथ से। तो संगवारी हो देख सकथो कि भी नहीं निकाला, जा, काय कर लेबे भाई, का का करे लग यार। का कर लूं मैं? रुक, अभी बताथंव तोला। तो देखिए संगवारी हो, है ना, अतना सब फुटेज ले लगथे यार, एक शॉर्ट्स वीडियो बनाए बर कम से कम अतना फुटेज लेवे हमन ला कम से कम 1.5 से 2 घंटा लगिस होही। और नहाए नहीं रहेन सुबह के, तो हमन वीडियो शूट करे के बाद ही हमन नहाए हन। चालू है अब बड़ देर के। चल। तो ये लास्ट फुटेज हरे संगवारी हो, अभी ले संगवारी उठा के फेंक दूहूँ। तो संगवारी हो, ऐसे होइस हमर वीडियो के शूट यार, और कुछ अउ बचे रहिस हवे, है ना, पार्ट्स, तेकर बर हमन अलग-अलग ये करे हन, जैसे हीरो वाला पार्ट्स के लिए। फिर अगर ये वाला नहीं होइस, फिर दूसरा दोबारा करे हन। ये वाला भी ढंग से नहीं बन पाइस, तो फिर एक बार टेक ले हन, देख सकथो संगवारी हो। ये वाला परफेक्ट बनिस। फिर संगवारी हो कि कुआं के नीचे से मतलब एक शूट लेना रहिस हे, तो भाई मैं अपन पार्टनर ला बोलेंव कि तैं मोबाइल पकड़, मोर शूट ले। ले ना, ले। देख भाई, कैसे लिस बेचारा, रस्सी पकड़ के मोबाइल ला पकड़े रहिस हे अउ शूट करिस मोर एक फुटेज। चल, हो गे। और ये मैं आसमान की ऊंचाइयों में। अरे नहा सारा, नहा नहीं है ना, बड़े डुबक डुबक के नहा अब। तो संगवारी हो, ये भाई हमर बिहाइंड the scene हरे कॉमेडी वीडियो। बाकी एकर रिजल्ट देखना है आप मन ला तो यूट्यूब के शॉर्ट्स में जाके देख सकथव और इंस्टाग्राम, फेसबुक में भी ये शॉर्ट्स में डले हवे। तो संगवारी हो, शॉर्ट्स ला देखो और बताओ कि वीडियो कैसे बने हे। और अच्छा बने होही भाई तो वीडियो लाइक कर दुहू और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू भाई, है ना। तो अभी हमन नवा नवा कॉमेडी वीडियो बनाए के कोशिश करत हन, ओकरो हमन अब बिहाइंड the scene लाबो। संगवारी हो, आप मन मया दुलार बनाए रखो, वैसने सपोर्ट करते रहो भाई, और चैनल ला सब्सक्राइब करल झन भुलाओ संगवारी हो। आप मन के एक सब्सक्राइब भाई हमन ला मोटिवेट कर देथे। तो संगवारी हो, चलो मिलथन अब अगले वीडियो पे, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।